चढ़ल नवरात्र तहिया चल चल पिया बारे मंदिर में दिया सुनी सैया अपना एगो धनी के बतिया आइले बाड़ी माई करे चली ना अरतिया अइली देवलोक से हो बघवा बनल सारथी ए राजा। नवरात्र के समय बाए भैया एगो औरत अपना पति से का कहतरी। अइली देवलोक से हो राजा अइली देवलोक से हो अइली देवलोक से बाघावा बनल बा सारथी की चली चलिए पिया उतारे माई के आरती कि चलिए पिया उतारे माई के आरती अइली देवलोक से हो सप्तमी के दिन हटे खुलिया जे पहाट जी देरी जानी करी राजा चली झटपट जी। सप्तमी के दिन हटे खुलिया जे पट जी देरी जानी करी राजा चली झटपट जी। गंगा जलवा से हो धोई है देवी के चरनिया राउर कनिया आरती कि चलिए पिया बारे माई के आरती कि चलिए पिया उतारे माई के आरती अइली देवलोक से हो साले भर पयाइल बाड़ी माई पंडाल में लागत हरी सुनरी मैया चुनरी लाल लाल में देखी ना हे राजा। साले भर पयाइल बाड़ी माई पंडाल में लागत हरी सुनरी मैया चुनरी लाल लाल में विनय पवन हो लई है सोने के थाली में कपूरा के बाती कि चलिए बोलो मजी बारे माई की आरती कि चलिए पिया उतारे माई के आरती अइली